समदिरकुन जय सेवा, जय गोंडवाना। नेंडु भारतदेश 80व स्वतंत्र दिनोत्सव शुभाकांक्षलु। समदिरके गोंडवाना तगा सगा जन समाज समदिरकुने भारतदेश स्वतंत्र दिनोत्सव शुभाकांक्षलु वेहचेरे। नेंडु बतल इत्तेके उंदी संबलपुर इनवलु पोरोल बहन वाता। ओडिशा तगा, ओडिशा राष्ट्रम नगा संबलपुर डिस्ट्रिक्ट मंता। आ संबलपुर डिस्ट्रिक्ट नगा संबलपुर इनवल बहन वाता। तान गुरिंची मीकु डीटेल गा वेहंतोन। तेन फर्स्ट टाइम मावा चैनल तुनु सूडसेर मत्तेके मिमेटु सब्सक्राइब कियाना इंजरे वेहचेरे। जय सेवा, समदिरकुन जय सेवा। संबलपुर इनवलु उंदी संबूर कोट इंजर मत्ता। तोले वेल्ले पड़ना संबूर कोट इंजर मत्ता। संबूर कोट नगा गोंडवानातुरु कोय वंशम बोरैते मंतेरो ऊरु मनवालु जागतुन बदैते बतल इंतेर इत्तेके संबूर कोट इंजर इंतेरु। इगे मनवलीरु संताल, सोनकूटा, सांबूर इत्तेके शंकम, मुंडाल इत्तेके वानरम, वानरम इत्तेके होवे, ओरान, एर्पद, कोला इत्तेके नक्कल, कोरकु इत्तेके कोरकु, इव वंशम चिह्नुम बोरैते बिर्दुल, इनके वेहवलिक बिर्दुल बबैते मंतंग, इव बिर्दु वालिरु इदु संबलपुर, इनके प्रस्तुतम जिल्ला बदैते मंतंग, इदु संबूर कोट इंजर इत्तेरु, संबूर कोटनलु इनके संबलपुर आता। ते संबलपुर इनवल गिरे महगा पोरोल बहन मनंतंग इत्तेके भीमल, सेलते दामल, सेलते रामल, रामल इत्ते अद्वेसु महगा कोय गोष्ठिनगा मंता। संबलपुर, संबल इत्तेके संबल। मरट इनके संबल, भीमल, रामल बहन इंतटो अद्वेसे संबल इनवल उंदी मावा बदैते गोंडवानता पहले राजल बोरैते मत्तोरो संबु, संबल राजल बोरैते मत्तोरो ओना पोरोडने इदु संबूर कोट इनवलु असके तोले निवडमाता तयाराता। इदु वंशंना बोरैते मंतेरो इनके वेहवलिक संताल, मुंडा, ओरान वीरु तेगलकु अगा निवासम एर्पाटु किसी पिस्सेर मंतेर। ते इदु वीर संतानम बदैते मंतयो गोंडवानातुर कोय वंशमनूरु अमूर कोटनलु वीर समदिरा जन्माता, कोय वंशमनक जन्माता। नेंडु गोंडवाना तगा सरना जगता इनवलु, सिंग बोंगा इनवलु, सैलंग्रा इनवलु, पूरा डगुर शक्ति, पेरसापेन शक्तितुनु वीर पूजा कींतेर। संताल तेगा बदैते मंतयो, ऊर संताल तेगातुरु बतल इंतेर इत्तेके ऊरा भाषाते, संताली भाषाते सिंग बोंगा इंजर इंतेर। सिंग बोंगा इत्तेके सैलंग्रा, सैलंग्रा इत्तेके पेरसापेन इनवल डगुर शक्तितुनु ऊरु पूजा कींतेर। अहने इदु पंचखंड धरतीतोर, इदु भूमितोर राजाल शंभु शेखनु ऊरु बतल इंतेर इत्ते मरुंग बूरु इंतेर। ऊरु शंभु शेखुन बतल इंतेर इत्तेके मरुंग बूरु इंतेर। ओर मरुंग बूरु बोर आंदुर इत्तेके शंभु शेखुने ऊरु पूजा कींतेर। तिहिनु तेना अर्थम बतल इत्तेके मरुंग बूरु इत्तेके बतल इत्तेके डगुर राजल। तेना अर्थम बतल इत्तेके डगुर राजल। डगुर राजल बोर आंदुर इत्ते शंभु शेख आंदुर। शंभु शेखुने ऊरु मरुंग बूरु इंतेर। ते ओने ऊरु पूजा कींतेर। हिनु संताल, कुडुकु, मुंडा, कोल, वीर भाषाते मरुंग बूरु इत्तेके इदु भूमितोर डगुर राजल। इदु भूमितोर डगुर राजल इत्तेके पंचगंड धरती बवैते सीयुं कंडालकु वेहचेर मंतोरु। इदु कंडालकुन डगुर राजल बोर इत्तेके मरुंग बूरु, मरुंग बूरु इत्तेके बोरु शंभु शेख, शंभु राजल, शंबल, मरट इनके शंबल इंतर रामल, भीमल, इनवल बदैते मंतयो, ओरु डगुर मावा कोय गोष्ठिने। ते इनु ई प्रांतमनगा बव्वा प्रांतालकु मंतंग इत्ते संताल परगना, भागलपुर, सहरसा, पूर्णिया, तेनुघाट, रांची, मयूरभंज, सिंगबोंगा, सिमदेगा, इवु प्रदेशालकु इदु संबलपुर एरिया तगा मंता। तेगे कोन्नि लक्षल क्रितमे पुरातत्व शास्त्रवेत्तलु, आर्कियालजिस्टु अगा संबूर कोट बदैते मंतयो, तान चुट्टू इवु राज्यालकु मत्तांग इंजर गिरे ऊरु पुरातत्व आर्कियालजिस्ट गिरे वेहचेर मंतेर। इदु प्रांतमुनु उंदुंदी पोरोल मंता वेनंचाल इंतेर। वेनंचाल इत्तेके कोय गोष्ठिने when, pen अनि वेन। इत्तेके वेन इनवलु बद इत्तेके मावा सगा पिसी मनवलिर बोरैते मंतोरु, ऊरु मनवल जागतुने वेनंचाल इंतेर। इदु कोय गोंडी वंशमनगा नालवेन सगा, नालवेन सगा, वेन वासेर मंतके सीवेन सगा, सीवेन, वेन इनवलु, आने सारवेन, एडवेन, आठवेन, नौवेन, 10वेन, 11वेन, 12वेन। इन वेन वेनांचल, वेनांचल इत्तेके अगा मनवलिर वेनकु इच्चों सगनु, 12 सगनुर वेनकु बवैते, 12 वेनकु बवैते मंतंगो, 12 वेनकनुर मनवलिर जागतुन गिरे संबुर कोट इंतेर, संबलपुर इंतेर, अनि वेनांचल इंतेर इंजरे चरित्रकारुक वेहचेर मंतेर, आर्कियोलॉजिस्ट वेहंतेर। तेनु कोंदर बदल इंतेर, वेनांचल इत्तेके संस्कृत पदम इंतेर। इदु संस्कृत नगा वेन इनवल असल पदमे सेले। ते वेन इत्तेके बतल इत्तेके ऊरा संस्कृत ना बतल इत्तेके केड़ाता भूमि, केड़ाता भूमि। वेन इत्ते केड़ा आयो की? भूमि गिर आयो। ते सेपरेट पदम मंता कोयतगा। वेन इत्तेके पिसी मनवलिर बोरैते मंतोरो ऊरकुन वेनक इंतेर। नालवेन सगतोर, सीवेन सगतोर। पिसी मतक मारतेके पेन आंतोर। अद्वेसे इद्दु मावा संबलपुर बदैते मंतोयो, संबलपुर, संबुरकोट, वेनांचल इद बदैते मंतोयो। वीर बोरैते इनके वेन अंचल इंजरे संस्कृतने बवैते पदाल्क मार्चु सीतेरो। ऊरु मावा राजधानीतुन मावा अस्तित्वमुनु बदल कीतेर इत्तेके चेंज कीतेर, सपट टोटल चेंज कीतेर। बती संबलपुर इनवल, संबाल इनवल गोष्टी गिर मावा आंदु, कोया गोष्टी आंदु। ते आर्कियोलॉजिस्ट गिर वेहचेर मंतेर की, आर्कियोलॉजिस्ट गिर वेहचेर मंतेर की, इदु मावा गोंडवानता बसके कोन्नि वेला, कोन्नि लक्षला संवत्सराल क्रितम अगा कोटांगी मत्ता, अवशेषाल्क मत्तांग इंजर वेहचेर मंतेर। इदु मावा चरित्र आंदु। ते नेंडु 80व स्वतंत्र दिनोत्सव संदर्भंगा चुडुर बदल इत्तेके, इदु भारत देशम इनवलु, भारत देशमु, पाकिस्तान, गोंडवाना, मूंद देशाल्क आयवाल बती इनके रंडे देशाल्क आता। गोंडवाना देशम सेपरेट सींतोम इंजर 10 साल्कु इर्त पजा गिरे, नेंड द गोंडवाना देशम सीसेर सेलुर, ते नेंड मावा माक गोंडवाना देशम सीयना, अनि बहानैते भारत देशम, पाकिस्तान बहानैते सीतोर, अद्वेसे मावा गोंडवाना देशम सीतेकेरे, मावा इनके वेहवाल चरित्र बहरी वांता, गोष्टी, संस्कृति, भाषा, अनि मावा उद्योगाल्कु, येरु, समदी, एग्रीकल्चर आई, समदी डेवलप आंतर सेल्ले होत्तेक मा उद्योगाल्कु निधुल्कु, नीलु निधुलु उद्योगाल्कु गिरे, दुसरूर इनके भारत देशम, पाकिस्तान ता बोरैते ओसेर मंतेर, ऊरु वंतेर काबट्टी मावा रामलीला मैदान नगा असके 1947 तगा स्वतंत्रम वायवा मोदलकु उंदी ओप्पंदम आता। मूंद देशाल्क आयना इंजर ओप्पंदम आता ब्रिटिश वालिर। ब्रिटिश वालिर सींतोम इत्तेके इगेटुर ओप्पमकी तान लासी मावा गोंडवाना देशम माक सियाना अनि भारत देशम पाकिस्तान बहन मंतोय आने मावा गिरे डेवलप आयना, मावा भाषा संस्कृति समदी डेवलप आयना इंजर वेहचेर। जय सेवा, जय गोंडवाना। अनि इद वीडियो मीकु नच्चतेके समदिरकु शेयर कीकट इंजर वेहचेर। जय सेवा, जय गोंडवाना।